हेलो संगवारी मन, कइसे हो आप मन? आशा करत हव सब अच्छा से हो, मस्त से हो। त कइसे लगत हे आप मन ला? मैं व्लॉग बनावत हव, त बहुत दिन बाद ये व्लॉग बनाए के मौका मिलिस हे संगवारी हो। त आप मन ला भी इंतजार तो नहीं रहिस होही मोर व्लॉग के, काबर कि मैं बहुत कम सब्सक्राइबर भी हेवय और मैं बहुत कम व्लॉग बना पावत हव, तेकर सेती तभो ले बनात हव। त चलो संगवारी हो, चलथन आगे, देखो हमन ह जात हन कहाँ, त आप मन ला एला जरूर जाने के मौका मिलही, है ना। आप मन वीडियो में बने रहू। अउ आप मन ला मैं अउ कुछ दिखाना चाहत हव। देखो, अभी आज संडे हरे, है ना, त संडे के दे सब चर्च वाले मन जइसने ड्रेस पहन के जाथे, अउ आप मन देख सकथव पूरा रोड में ओसने मन के ही बोलबाला हेवय। अउ अचानक बीच में हमन ला ये कहाँ में क्या मिल गे, एक ठो पार्क मिल गे जी। त हमन बच्चा मन ला वहाँ, है ना, झूला झुलाए ल धर लेन, आप मन देख सकथव। ये देखो मोर नोनी अउ मोर बेटू दोनों झन कइसे झूला झूलत हे। त संगवारी हो, बहुत दिनों बाद में व्लॉग बनावत हव, आप मन ला कइसे लगही जरूर मोर कमेंट करके बताहू। अउ एमा कोई कमी होही तेहू ल बताहू, ताकि मैं आगे व्लॉग में ओला सुधार सकंव। त देखव संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहू। ये दे अउ बच्चा मन आ गे पार्क में खेले बर। अउ ये दे हमर नोनी तको झूला झूलत हे संगवारी हो। त कोन कोन झूला के मजा लेथव आप मन भी? झूला झुलाए बर कोन कोन अपन बेबी मन ला जाथव या खुद झूला झूलना कोन कोन ला पसंद हेवय, मोला जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। कइसे लगथे तेला जरूर बताए करन जी, लाइक शेयर कर दे करा। महू ह आप मन के फैमिली ही हरव, आप मन मोर फैमिली हरव, त मोला आगे बढ़ाए के बिल्कुल आप मन ह कोशिश करहू, अउ आप मन के सहयोग से ही मैं आगे बढ़ सकथव संगवारी हो। त देखव, मजा लेवव वीडियो के। देखा संगवारी हो, मोर नोनी कतका खुश हेवय झूला झूल झूल के, है ना। त चलो भाई, आप मन भी मजा लेवा झूला के। हमन जिहाँ रहिथन, वहाँ पर पास में पार्क नइ हे संगवारी हो, शिलांग में, हैप्पी वैली में, त थोड़ा दूर में हेवय, तेकर सेती जा नइ पावन, त कभी-कभी जा पाथन पार्क। अब ये देखव, हमन ह निकल चुके हन अब अपन फ्रेंड घर जाए बर। त आज ओकर यहाँ का होवत हेवय, तेकर सेती हमन जात हन, त आप मन वीडियो में बने रहू, त आप ला समझ में आही, ठीक है। अउ आप मन ला मैं ह शादी के एंजॉयमेंट भी दिखाहूँ भाई, आप मन ह वीडियो में बने रहू तभे देख पाहू। त चला संगवारी हो, चलथन हमन ह। ए देखो मोर नोनी तको आगे, मैं वीडियो बनावत रहें ततके बेर हल्ला मचाए बर। अउ ये दे सब चर्च वाले मन ह, ये जइसने पहिन पहिन के संडे के घूमत रहिथे। ये देखो शादी के एंजॉय, हमर मौसी यहाँ हमर बहन के शादी होवत हे, हमर मौसी के बेटी के, पर मैं तो नहीं जा पाया संगवारी हो, अभी छुट्टी से वापस आए हमन ह, शिलांग में हन, अउ शादी होवत हे बलौदा बाजार में। त आप मन देखव अउ मजा लेवव शादी के, अउ कौन कौन डांस करथव शादी में, ओला भी मोला बताहू। ए हरे मोर माँ, देख सकथव आप मन, मोर माँ कैसे डांस करत हे। वो मोर नानी हरे, वो मोर भाभी हरे। आप मन देखत रहव सब झन कतना मजा लेवत हे, मोला कतना याद आवत हे ओकर मन के संगवारी हो, पर का करव, मैं तो इहाँ हव ना, नहीं जा पावव शादी में। त आप मन भी कौन कौन शादी मनावत हव, मोला जरूर कमेंट करके बताहू, कौन कौन डांस करे हव, ओला भी बताहू जी। ये देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गेन स्कूल भी। यहाँ सेलिब्रेशन होवत हे एनुअल डे के, त आप मन देख सकत हो बच्चा मन कितना एंजॉय करत हेवय। मम्मा। हाँ बिट्टू, देख सकत हो मोर बेटू ह घला के दे बीच बीच में डिस्टर्ब करे बर आ जाथे संगवारी हो, त आप मन बुरा मत मानहू जी। अउ बच्चा मन के डांस देखव आप मन ह, कितना अच्छा डांस करत छोटे बच्चा मन ह। त संगवारी हो, देख सकथव, फाइनली हमन अपन फ्रेंड घर पहुंच चुके हन अउ मैं कढ़ी बना चुके हंव। देख सकथव आप मन ह, ये दे, जेकर घर गे हन, तेन ह काम बुता उहू म लगे हेवय, ओ दे बर्तन वर्तन धोई में। आप मन देख सकथव, ये भाभी हरे, इहू मन छत्तीसगढ़ के हरे। आप मन तो कई बार मिल चुके हो, फिर भी वो दिखात हव, एकरे घर आए आज हमन ह जी। त एकर घर का होवत हे, वीडियो में बने रहू, त आप ला जरूर पता चली। अब ये देख सकथव, मोर बेटू ला कतना मस्ती करत हे एकर घर। अउ ओकर फादर ला देख ले, कतका मोबाइल देखत बैठे रहिथे इसने, अउ कुछु काम तो नहीं, अउ ठंड इतना है कि कुछ करे के मन भी नहीं करे संगवारी हो। त देख सकथव हमन ह, ये रे हमर भैया जी ह वेज, का बनावत हस भैया? हाँ, ये का बनावत हे भाई? मिक्स वेज बनावत हे भाई। त ओकरे सेती ये दे तैयारी चलत हे संगवारी हो, कढ़ी चावल तो ये बन चुके हे भाई। अउ देख सकथव आप मन ह कितना एंजॉय करबो हमन ह रात में, ओला देखो आप मन ह। अभी शाम नहीं होए हे संगवारी हो, 2-3 बजे। ये देखो अब हमन ह, है ना, कढ़ी चावल खात हन सब झन, अउ ओकर साथ में पकौड़ा भी, मजा आगे पकौड़ा खा के भी। अउ ये दे बच्चा पार्टी बढ़िया खावत हे भाई। अउ ये दे दो ठोक रूम हे भाई, है ना, तो यही ये दे चलत हे संगवारी हो पार्टी ह। ये दे सबो झन लइका पिचका मन ह कतका एंजॉय करत हे। हाँ, बाय। हाँ। बाय। ये देख झन अउ भाभी आगे अपन छोटे से बेबी ला लेके। अउ ये देखो अब शाम हो चुके संगवारी हो, 5 बज चुके हे। अउ ये मन ह अभी फिलहाल तो हीटर बनावत हे, काबर कि ठंड बहुत ज्यादा हे अउ हीटर ह जल गे हे जी, त ओला ना रिपेयर करत हे मोर पति देव अउ भैया ह। ये देखो अभी पूरी तलावत हे संगवारी हो, धीरे धीरे सब काम होवत जाही। हीटर में ही बनत, देख सकथो ना आप मन, हीटर बन चुके हेवय। अब ओमा हमन पूरी तलत हेवन, साथ में आगी भी तापत हेवन, है ना। त इहाँ तो आगी तापे कोई ऑप्शन नहीं है, तेकर सेती हमन इसने करथन जी। ये देखो मोर पति देव जिहाँ देखबे तिहाँ मोबाइल में बिजी रहिथे। अउ ओती बर देखो, ओदे अउ का काम चलत हेवय। त आप मन वीडियो में लास्ट तक जरूर बने रहो, हमन का का करथन तेला आप मन जरूर देखो संगवारी हो। ये देखो अब बर्थडे के बलून वलून फुला के ये देखो रायता फैल गे संगवारी हो। आप मन देख सकथो, ये दे तैयारी चलत हेवय, है ना, बर्थडे पार्टी के। यहाँ दे सब बलून वाला फुला फुला के रखे हे, लगावत हे। त संगवारी हो, आप मन मोर व्लॉग कइसे लगथे, ओला जरूर बताए करव। मेहा वेट करथव आप मन के कमेंट के, पर आप मन कोई कमेंट करके बताव नहीं, तेकर वजह से मैं ह थोड़ा से व्लॉग बनाए में अभी कमी कर दे रही हूँ। अब कोशिश करहूँ पर डे एक व्लॉग लाए के, पर आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत हे। आप मन मोर परिवार हो, मोर फैमिली हो, है ना, त मोला सपोर्ट करे के जरूर कोशिश करहू संगवारी हो, अउ आगे बढ़ाहू। आप मन के बिना कुछ नहीं कर पाहूँ मैं ह। यहाँ देखो बच्चा पार्टी मन ला तपत हे भाई दे। हमर नोनी तको चेंज कर डरिस कपड़ा, तैयार हो चुके हे बर्थडे के लिए। त चलो संगवारी हो, अब बर्थडे पार्टी के एंजॉय करथन। ये दे हमर पुत्र ल देख ले, या दे रे बर्थडे बॉय ही है, बर्थडे बॉय संगवारी हो। अउ पाउडर ल अतका छुपट रहे, देखत हव आप मन ह कइसे दिखत हे। ये देखा संगवारी हो, हमर नोनी अभी डांस करी हो, देखो नाचो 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 ऐसे के हो, तान नाचल डाली संगवारी हो। वो देखो यहाँ दे भाभी ल देख ले कैसे तैयार हो, सज संवर के एकदम मस्त दिखत हे भाई। अउ सब झन तैयार हो चुके हे, मोला तैयार होए के मन नहीं लागे संगवारी हो, मैं नहीं हो। ये देखो अब हमर नोनी ह टमाटर ला बीछे बर शुरू कर दीच। त चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ ऐसने अपन प्यार अउ आशीर्वाद बनाए रखू। बाय बाय।